चीज को आपको गंभीरता से सुनने, हमारे ऊपर का बीती। बड़े भाई साहब लल्ला जी भी बैठे, आपको भी सुनने, हम पे बहुत भी बुराई बीती। और ये 100 रुपए का पुरस्कार सम्मानीय प्रेमलाल राय, ब्लॉक अध्यक्ष कांग्रेस बड़ागांव, एवं 51 रुपए का पुरस्कार मुन्ना भाई एमबीबीएस, और 200 रुपए का पुरस्कार सम्मानीय कुलदीप ठाकुर साहब और संजू सिंह जादौन, राजस्थान रॉयल, इनकी ओर से 100 रुपए का पुरस्कार। नीतेश मीना, आरजे 34, 200 रुपए का पुरस्कार दे रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद। हम पे इतनी बुराई बीती भैया, बहुत बड़ी मुसीबत हो गई रामदेवी एक दिन। का मुसीबत हो गई बताओ, हम ही सुन लें। हमारी बस सेटिंग है जो सेटिंग। अच्छा सेटिंग। ऊने हमें फोन लगाओ। प्राइवेट वाली सेटिंग। ऊने फोन लगाओ, कनी राजा किते हो? हमने घरे, हम तो घरे हैं, घरे। कनी आ जाओ, कोऊ नइयां। भैया हम पहुंच गए, वो पहुंचे, बहुत बुरा हुआ भैया। का हो गओ? का बताएं? बताओ। कि राते बिद गए हम तो यार, ओ राते बिद गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। राते बिद गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रामदेवी। हाँ राजा। पतो का गत हो गई? बताओ का गत, करवाउत तो रहे तुम अपनी। चार जनन ने पकड़ के मोखो मूंगफली सी फोरी। ओ, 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 चार जनन ने पकड़ के मोखो मूंगफली सी फोरी। जब तक हम नहीं आए सो जुआ करवाउत रहे, तुम्हें शर्म नहीं आई तनक मनक? राजा होके कुटत रहे दूसरन से। अरे ऊने फोन लगा तो हमें का पतो? हाँ? अरे लाते घूंसा घले दनादन, लाते घूंसा घले दनादन, हालत बिगड़ी मोरी। मोरे और मोरे कपड़ा दए उतार। जो कपड़ा काय उतार दए? कूटबे, कूटबे। ओ मोरे कपड़ा दए उतार, ऊके भैयन ने दई मार। राते बिद गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। राते बिद गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रामदेवी। बोलो राजा। का सुनाएं यार, अब आगे तो सुनो का करो। बताओ का का करवाउत रहे। अरे अधनंगो करके आंगन में मुर्गा बना के मारो। बोलो। अधनंगो करके आंगन में मुर्गा बना के मारो। ओ, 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 हमार पैंट उतार दओ, हमार शर्ट उतार दई, मुर्गा बनाओ आंगन में बैठा रहे रात भर। अधनंगो करके आंगन में मुर्गा बना के मारो। ओ, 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 ओ। हम तो जा जानत थे कि घंटा कई मारे फिर छोड़ दे। हाँ। अच्छा। हाँ, लेकिन ऐसो नहीं भओ। फिर का भओ? कि मारत मारत हार गए बे, मारत मारत हार गए सो उतई बांध के डारो। अच्छा। मैं डाल लओ बांध के, जित्ती डारे आँख खोलबे पटाक, पटाक। हम का बताएं, सोए नइयां, रात भर मारो हमें। अच्छा। कि रात के बज गए पूरे 4। 4 बजे लो मारत रहे तुम्हें। ब्रह्म मुहूर्त तक मारो। कि भैया बजे रात के 4, ऊके भैयन ने दई मार। रात बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रात बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। और 100 रुपए का पुरस्कार गोलू सिकरवार भिंड वाले एवं 50 रुपए का पुरस्कार मुन्ना भाई एमबीबीएस, इनकी ओर से है। बहुत बहुत धन्यवाद। यही कुटाई पे आए पैसा। यही कुटाई पे। यही कुटाई पे। आगे की तो सुन लो परमानंद। बताओ, बताओ। हमने उते हल्ला नहीं कर पाओ, कोई को टेर नहीं पाओ कि बचाओ। जा तो कह नहीं पाई, ना मोहल्ला के बुला पाए। काय मुँह पकड़े ते बे? ईसे नहीं बुलाए। हाँ। कि इज्जत की खातिर हमने उते ऊ आ नहीं कह पाई। को का के तो जय सिंह राजा या कुट रहे। हाँ, राजा में मार घल रही है। हम बिल्कुल को मार उसको। लेकिन आ नहीं, अरे और आ नहीं करती। हैं? अरे इज्जत की खातिर हमने उते ऊ आ नहीं कह पाई। ओ, ओ, ओ। रगड़ रगड़ के मारो मोको, रगड़ रगड़ के मारो मोको, और फट गई। का? का? बताओ जल्दी। बताओ। इज्जत की खातिर हमने उते ऊ आ नहीं कह पाई, ऊ आ नहीं कह पाई भाई, ऊ आ नहीं कह पाई। और रगड़ रगड़ के मारो मोको, रगड़ रगड़ के मारो भैया, सो फट गई। का फट गई? जल्दी कहो ना हो। सो फट गई। जल्दी का? सो फट गई सेट हमाई। अच्छा, सेट ही फटी। और का? वो तो नहीं, अब और सब सही रहोगे नहीं? मोरे मूड़ के झड़ गए बार, ऊके भैयन ने दई मार। मोरे मूड़ के झड़ गए बार, ऊके भैयन ने दई मार। रात बीत गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। और 100 रुपए का पुरस्कार सम्मानीय अमित राय जी की ओर से आया है, बहुत बहुत धन्यवाद। बच्चा, उनने फोन लगाओ कि को नइयां, सो हम गए विदेसे, हमने कुंडी बजाई। अच्छा। अरे जैसे ही हमने कुंडी बजाई, ऊने खोले किबारे। अच्छा। जैसे ही हमने कुंडी बजाई, ऊने खोले किबारे। हम तो बढ़िया सेंट डार के गए। अरे, सेंट डार के। सेंट भुरक के, पान खा के, हीरो बन के गए। हमने हेलो। हाँ? हमने जैसे ही कुंडी बजाई, ऊने खोले किबाड़। और पाछे से आ गए दो भैया। अच्छा। अरे पाछे से आ गए दो भैया, जब हम भए उघारे। इज्जत का भुजिया बना डाला बिल्कुल। उधर से आ गया मेरा साला बिल्कुल। हाँ, हम उघारे से भए, हमें लग रही थी गर्मी। अच्छा, तो हमने ब्लेजर और शर्ट उतार के टांग दी। हाँ। अरे इतने में आ गए दो भैया, इतने में आ गए दो भैया, भैया जब हम भए उघारे। लेकिन जा एक चीज एक जनन ने देख लई। कीने देख लओ जो तो बताओ राजा। गोटे देख लओ हमें। ओ राम। कीने? कीने? कृष्णा ने कर लओ दीदार। अरे, अरे, साहू जी ने। तो आ जाओ भाई साहब। आ जाइयो। जे ई गीत के कवि गया। जोरदार ताली बजाएं आप लोग सम्माननीय कृष्णा कुमार साहू जी, हमारे बहुत अच्छे कवि हैं, इन्हीं का ये गीत है। जयसिंह राजा उनका स्वागत करना चाहते हैं। जोरदार ताली बजाएं आप लोग। लेकिन भाई साहब कोऊ से कहियो नहीं कि हम कुटे गए। वैसे हम कमजोर नहीं हैं। हाँ। रामदेवी, तुम्हें आज हम पे गर्व हो जे। तुम पे? हम पे। कबहूँ नहीं हो सकत तुम पे गर्व तो हमें। तो हमें कमजोर जान नहीं। तुम तो होई। कहो सूरज दाऊ साहब। हो तुम कमजोर। अरे और? कोऊ से पूछ लो। अरे कल हम ललितपुर गए थे एक बोरा चना लेके। अच्छा। मंडी में बेचे। हाँ। पैसा मिले। फिर? हम पैसा लेके आ रहे थे गैल में। हाँ। चार मुचंडा मिल गए, ऐसे, ऐसे। कैसे? ऐसे, जो शरीर। बे हम नो आए, हाँ। लेकिन हम डराने नहीं हैं। अच्छा, तुम डराने नहीं। अरे और हम, क्या बात है? लेकिन ये रुको, हम रुक गए। क्या बात है? कहने पैसा दो, हमने ये। ये कहने क्या बात है? तुम क्या कह रहे? ये कहने पैसा दो, हमने ये। कहने क्या है? हमने लो। ई पे हुई है हमें गर्व। अबे सुनो तो, आगे तो सुनो, तुम्हें गर्व हो जे आज। तुम का जानत थी कि हम में ताकत नहीं है? यही नहीं है तुम में बिल्कुल। अरे और उनने हमें जैसे पकड़ो, हाँ। उनने जैसे ही हमें पकड़ो, उठा के पटक दओ नीचे धचा। लेकिन हमें कुछ नहीं भओ। अच्छा। हमें कुछ नहीं भओ, तनक खून कड़ो, हम तुरत उठ बैठे। उनने फिर चार पांच घुटी दई, हमें मुँह फंसू कर फेंकत रहो, लेकिन हमें कुछ नहीं भओ। लेकिन हमें कुछ नहीं भओ। हाँ। अरे और आज तुम्हें गर्व हो जे। हमें तुम पे गर्व कबहूँ नहीं हो सकत, कुटत यार। सुनो, वे चार हम अकेले। हैं? अकेले। हाँ, अकेले। उनने हमें पकड़ो और फेंक दओ 10 फुट दूर गिरे, हम उठ के फिर आ गए, हमने का कह रहे। अब फिर सुनो, उनने ज्यादा हमें वो करे, हाँ। हमने सुनो छुआ नहीं लग जाए, उनने ना से दओ सो पटा। हमने सुनो ई बगले मार दओ, ई बगले नहीं लग जाओ, नहीं। अब तुम्हें गर्व हो जे, अब। हमें तुम पे गर्व, कुटत यार, ई पे हुई के गर्व। हमने सुनो, हाँ। उनने एक दाव उठा के पटको, हम नीचे गिरे औंधे। हाँ। औंधे गिरे, हमने उठ के। हाँ। हमने उठ के, हाँ। हमने उठ के वहाँ दई गदबद। हम 7 किलोमीटर तक लौट के नहीं हेरे कि कौन आ रहा, कौन नहीं आ रहा। हैं? अब ऐसे कृष्ण भैया से निवेदन यह है कि कने नैया के कुट गए। हैं? कि इतने में आ गए दो भैया, इतने में आ गए दो भैया, अरे जब हम भए उघारे, कृष्णा ने कर लओ दीदार, कृष्णा ने कर लओ दीदार, ऊके भैयन ने दई मार। रात बिंद गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रात बिंद गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रात बिंद गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रात बिंद गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रात बिंद गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार, ऊके भैयन ने दई मार। और